भाई, सारे दर्शकां नै हाथ जोड़ कै राम राम। रोहतक के डोभ गाम के मग्गन उर्फ अजय की पत्नी दिव्या अपणा आप नै न्यू बताया करती अक मैं होटल मैनेजमेंट का कोर्स कर रही हूँ और अहमदाबाद या मुंबई में होटल की मैनेजर सूं। ईब बात लिकड़ कै स्यामी आई है अक या मैनेजर मुनेजर कुछ ना थी, या बार डांसर थी। लोगां आगै डांस लिया करती, पैसां आगै नाच्या करती। अर फेर बार डांस करती आणी बारां में के के होया करै, आगै थमनै सब क्यां का बेरा होगा। इसनै अय्यासी भरी अर लग्जरी लाइफ जीण का बड़ा शौक था। इसका शौक पूरा करण खातर तो पैसे चाहिए तूड़ी की ढाळ बगाण नै। इसनै मग्गन तै ब्याह प्रेम प्रसंग के चलते नहीं करया था। पैसां की खान देख कै दिव्या नै मग्गन के साथ हामी भरी थी ब्याह करण की। 2020 में मग्गन की अर दिव्या की सोशल मीडिया के ऊपर मुलाकात हुई थी। मुलाकात होण के बाद बातचीत होण लागी। मग्गन नै बाती बाती बता दी थी, भाई मेरे बाबू के 4 किल्ले आवैं हैं ईब बाटै, अर बंटवारा होगा, उसमें 1.5-1.5 किल्ला और आ जा, 5.5 किल्ले जमीन है। अर डोभ गाम में 4-5 करोड़ रुपया का ऐसी पॉश इलाका में जमीन है कि भाई 1 किल्ला की कीमत सै। 17 तै 20 करोड़ रुपया टोटल जमीन का मालिक मग्गन। दिव्या न्यू सोची, तेरी तो अय्यासी भरी लाइफ, इतने करोड़ रुपया में तो पूरी जिंदगी लिकड़ जाई, मौज माच जाई, तेरे ते तो बैंक में गेरेगी तो ब्याज बट्टा भी ना खाया जाएगा। इसनै बात करी मग्गन तै, तो मग्गन इसनै भोळा ढोळा लाग्या। या न्यू सोची, अक जिस आंगलियां का सहारा तै तू मग्गन नै चलाणा चाहवैगी, उस्से ढाळ यो चालता जागा। तो इसनै हाँ भर ली ब्याह करण की। खुद शादीशुदा होते हुए भी, एक लड़का भी था दिव्या कै पहले। और ईब दिव्या के परिवार जो हिसार के नारनौंद में वार्ड नंबर 11 बताए जा रहे हैं, उन तै बातचीत करण की कोशिश करी गई है। तो बेरा पाट्या, उनके घर आळे तो न्यू, बेरा हमनै तो बेरा ए कोनी, मग्गन कै गैल भी इसनै ब्याह कर लिया। हमनै तो बम्बई ब्याही थी म्हारी छोरी, उसके बाद तो भेद ए नहीं है, कित तै कित लिकड़ गी, कित आ गी, के वारदात हो रही है। मतलब पहलड़े पति तै इसका खर्चा कोन्या पाट्या। बार डांस में मुंबई जैसे शहर में रह के हाई सोसाइटी लाइफ जी के इसकी आदत गलत पड़ गई थी। बारां में तो क्या हो है भाई, पहले पैसे फेंके जाएंगे, डांस कराए जाएंगे, घूंट मराए जाएंगे, नशा होया पाछै धोरै बैठा लेंगे या डांस करी जाती होगी गैल गैल, और उसके बाद बेरा ए हो थमनै, जिसकै जो पसंद आ उसनै लेके लिकड़ जाए रात नै। यो काम घणखरे एक बारां में चाल्या करै कि ना चाल्या करै, आपनै सूथी ढाळ बेरा होगा। इस चीज में खुद भी घूंट मारण लाग जा हैं डांसर, और जिंदगी के भी रंग लेण ती हांडै। पर यो न्यू है भाई, थोड़ा रात नै जागणा, वार तई, फिर दिन में सोणा, थोड़ा सा शेड्यूल बिजी सा है। हो सके तो रुपया आ जाए तो खुद इस ढाळ की जिंदगी रोज की रोज जीवै, घूंट मारै, डांस ले घरां नै अपणै, और खुद मालिक बण के बार में जा अर पैसे उड़ावै। के जरूरत सै किसे दूसरे के पैसां कानी देखणा, वो फकावैगा, उसके बाद लग्जरियस लाइफ जीणा। तो इसी बीच इसका संपर्क 2020 में दिव्या का मग्गन के साथ हुआ था। सबती बड्डी गलती मग्गन की ही है। अपणी मौत नै निमंत्रण देण आळा मग्गन है। जब इसनै न्यू बेरा कि या शहर की रहण आळी है और हाई फाई सोसाइटी की है, और तू गाम का देसी आदमी, जमींदारा करके, खेत करके कमाण आळा माणस, वा तेरै कित खटावैगी। लेकिन इसनै तो देख्या होगा, कोई खूबी तो देखी होगी। हाँ, खूबी देख के इसनै न्यू कही, ब्याह करणा चाहूँ तेरै गैल, उस परांत उसनै हाँ भर ली। वा इसनै दाऊँ भांप गई थी, पिछोड़ लिया था सूथरी ढाळ यो अक हाँ, घणा स्याणा कोनी, घणा तेज कोनी। इसनै तू आराम तै जिस ढाळ चूसणा चाहवै, चूस सकै है, चाहे रुपया धेले का मामला हो, चाहे जमीन का मामला हो। भाज के 2020 में 3-4 महीने इनकी फेसबुक पर बात चली, इंस्टाग्राम पर, सोशल मीडिया साइट पर। उसके बाद इन आर्य समाज मंदिर में ब्याह थ्या कर लिया। ब्याह थ्या करके घर आळां तै मग्गन नै बता दी, मन्नै न्यू न्यू कर लिया। घर आळां नै तगड़ा छो आयो। अक यो के करया तन्नै? इतना करोड़पति मालक, इतने किल्ले हैं पॉश इलाका में यार, तेरा कित्ते भी, किसे भी गाम में बढ़िया सुथरी जगह ब्याह हो जाए, ना हो जाए कि ना हो जाए, कोई कमाण खाण आळी आ जाए। माणस नै अपणा स्टैंडर्ड तो देखणा चाहिए था। लेकिन भाई शहर में रहण आली अर पहले मुंबई में घर आळां ब्याह कर राख्या, वो बात दिव्या लको ली। कित्ते बतावै, सार की बतावै, रहवै या मुंबई। सोशल मीडिया पे हाय हेलो हो ही जा, वीडियो कॉल हो ही जा। अर भाई, हो सकै इसने पहले मन बना लिया, पहलड़ा पति वो बाळक था वो छोड़ण का, अर अय्याशी भरी जिंदगी जो चाल रही थी उसने कंटिन्यू करण खातर मग्गन एक मोहरा बनाण का। ब्याह कर लिया, घर आळे रोळा राबदा करण लागे थे, कई दिन दिल्ली भी रहे। दिल्ली रहण के बावजूद फिर पैतरा तो इसने वो शुरू कर दिया। मग्गन तो मान ली इसका प्रेम में था, लेकिन दिव्या नै तो इसकी ज़मीन तै, इसकी जायदाद तै, इसके पैसे तै प्यार था। दिव्या नै रंग दिखाणा शुरू कर्या, अक भाई, ल्या पैसे, ज़मीन छुटका दे, पूरा कित गाम में पड़े हो तुम, ज़मीन मान्ना हाँ महंगी है, लेकिन चाल उधर रवांगे, बढ़िया फ्लैट ले लेंगे करोड़ां का, और रुपया के काम धंधा छोड़ देंगे, मजे लेंगे। या भोळावै इसने। इसका प्लान शायद यो था, पूरी ढाळ तै इसकी जितनी जायदाद ज़मीन है उसने बिकवा के इसने न्यूट्रल करके उरे छोड़ दे, फिर उन पैसा लेके फुर्र हो जी, हांडी जा, चक्कर काटी जागा। न्यू उसने न्यू सोची। लेकिन जाट जमींदार की ज़मीन तो माँ के बराबर हो है भाई, किसी और की अय्याशी में वो उसने उड़ण न्यू क्यूकर देगा। इन्हें दाब देणी शुरू करी, तो इस बात का रोळा, शांति नहीं। ब्याह होती ए तुरंत इसने रंग दिखाणा शुरू कर्या, ज़मीन, ज़मीन, ज़मीन। घर नै लिया आयो भोळा चपळा के। घर नै लिया आयो तो भाई घर के भी मान गए, ठीक है, लिया आयो तो गाम में बेइज्जती तो होली, ठीक है, रहो थम। किसा रहणा था? या तो न्यू कह, थारा उरे रहण का मेरा जी नहीं करता, डांगर पेशा का काम थारा, मेरा तो जी ना लागे, मैं तो शहर में रहण की हूँ, अर चलो थमने भी गैल लेके चालूंगी। मग्गन के बाबू तै न्यू कह, ज़मीन नै बेच दे, अर चलो मुंबई चाल कर आवांगे सारे। तो इसका बाप, देखो, माणसां नै तो, गाम देहात का नै तो सौदा तो देखो, ज्ञान जानकारी तो सारी हो है, दूर के लाडू सुहाणे। बोले, मेरा नां ज़मीन है, मैं तो ना बेचूंगा, हमने ना जाणा मुंबई, तन्ने जाणा हो तो जा। अर इसके साथ ब्याह कर्या इधर बूझ लियो, जाता हो तो तेरे गेल। तो कान पर जणू तो खूसड़ा सा धर दिया, या तो न्यू सोची, भाई, तन्ने तो जिस खातर यो कार्यक्रम रचा था ब्याह शादी का, यो तो बणाया कोन्या। तो फिर इनके बीच में कुछ बात हुई होगी, ठीक है, इन्हें एक पोता दे दें, हाँ, एक बाळक दे दें, हाँ, उसके बाद विश्वास कर लेंगे, बूढ़ड़ा है, कोई दिन का है, उसके बाद ज़मीन मेरा नाम हो जाएगी। शायद मग्गन ने कुछ इस ढाळ का सोचा होगा, या इनका ये भुलाने की कोशिश करी होगी कि मान ली इतने या सेट हो जाए इस माहौल में। इनका एक बाळक भी होग्या, परिवार का, मग्गन के बाबू, बूरमा, परिवार के सदस्य खूब राजी। अब चलो, इब तो अच्छी बात सै भाई, आगां नै बधगी वंश बेल, कोई बात नहीं, हो जाएगी एडजस्ट। लेकिन बाळक सिळक होया पाछे वाहे बात, मकसद तो वो ही था, मैं फेर गोळा लाठी लाणी शुरू कर दी। बोली, तेरा बाबू ना ज़मीन नै बेचता, मार दे इसने, ऑटोमेटिक तेरा नां ज़मीन आ जाए, पा बेच दिए। अर रपिये मांगे हर महीना के मैं इनके मैं, अर घर तै बता के डगर जा न्यू ए, अक मैं तो मैनेजर की होटल में जो काम करूँ हूँ, वो नौकरी देख मैं पहले भी करूँ थी, भी करूँगी। कोई दिन घर ना रिटायर, बदल ले उल्टी है बम्बई कानी। उरा आवे छापा सा मारण नै, अक मिल जा तो ले जा, कितने रुपये थे वह, अर फिर ख़त्म होया पर फिर के तो फ़ोन कर देना, खुद आ जा। नाच देना बे क्या करता, वो सारे इसते पकड़ा दिया था। ईब रिसेंट की ये बात सै, गेहूँ बिके थे अप्रैल का सीजन में, 1.5 लाख रुपये इसते दिए। और वीडियो में खुद बताया था भाई, 9 जून ने मैंने सुनार का कड़ा धर के 2 लाख रुपये दिए, और इसके साथ जो पुलिस वाला था, उसका प्रमोशन खातर मांगा। मग्गन ने गलती तो कर दी लव मैरिज करके, लेकिन घर बसाण की कोशिश, इसके साथ रहने की कोशिश मगन हर स्टेप पे करता गया। इसने मनाण की कोशिश करता गया, हाँ कि या उरे किसा एडजस्ट हो जा। लेकिन आगले ने तो ब्याह जमीन और जायदाद के साथ कर रखा था न। पूरी डिटेल खंगाली दिव्या ने ब्याह करने ते पहले। जमाबंदी की वेबसाइट हो जिसमें नकल दिख जा, हर एक के चीज़ दिख जा कि इस बाबू का नाम रणबीर है, रणबीर का नाम इतनी जमीन, सारी जमीन देख के उसने हिसाब लाया ना भाई, 20 करोड़ के आसपास की जमीन है या ज़्यादा भी हो सका है। उसके बाद ब्याह करा था दिव्या ने। तो क्यों नहीं कहेगी वा, अक जमीन ने बेच। पैसे नाच दाने के भी, अक भाई वो न्यू है लार साहब। इसके बीच उसने न्यू भी बेरा पाट गया मगन ने, या पहले एक ब्याह भी कर रही है, तो उसका मुंह भी पुगाया उसने। अक भाई तू चुप रह जा, ठीक सै मेरे गैल ब्याह कर ले, मेरे गैल रहने दे। उसने पंडा छोड़ दिया, शायद वो भी दुखी कर रखा था। ईब या बार डांसर की तो कोई एक स्पेसिफिक थोड़ी हो है, हर रोज बदले हैं यार, बार में के माहौल है, आप सबका बेरा होगा। और जिस ढाल ते या हाथ फेरा थी दीपक के ऊपर, जो पुलिस का इंस्पेक्टर महाराष्ट्र में बताया जा रहा है, इसे काम 12 में होया करे। और डांस का स्टेप है तो आप समझ गए होंगे। इस ढाल के अश्लील भरे डांस और या लाइफस्टाइल कित खटा हो, आम घरां में खटा ना होती या, या उपद्दर आली जगह पे खटा हो। और यो बेरा भी पाट गया कि या मैनेजर कोनी, या बार में डांस लिया करती और उड़ै अपनी अय्याशी भरी जिंदगी और लग्जरियस लाइफ नै अंजाम देने की कोशिश करया करती, जिसमें रुपये चाहिए थे बहुत घणे। इब हरियाणा पुलिस न्यू कहा है कि हमने भाई दिव्या के माँ बाप तै भी संपर्क कर लिया, महाराष्ट्र पुलिस तै भी चिट्ठी लिख दी, टीम जल्दी रवाना कर दे, म्हारे धोरै सबूत आ गए। अक जो पुलिस में इंस्पेक्टर है उसने भी और दिव्या ने भी मिलकर यो मजबूर करा है मरण खातर। दिव्या ही फ़ोन कर रही है, मग्गन के यार दोस्त थे उनके पास, कि मेरी के गलती है? अरे कोई आदमी तेरे तै प्रेम कर रहा है, तन्नै उसके साथ शादी भी कर ली, और शादी करके तन्नै घर नै राखणा भी चाहो, घर बसाणा भी चाहो, अर तू उसनै चिड़ावै है, एक गैर मर्द के साथ अश्लील हरकत करके वीडियो बना के उसके फ़ोन पर भेजै है, तो उसका दिल पर चोट नहीं पहुँचेगी? वो कुछ नुकसान करने की नहीं सोचेगा? ये फ़ोन करके दिव्या न्यू कहती हांडै है कि मेरा कसूर के है, तो कसूर किसका है भाई? यूज एंड थ्रो के जरिए तन्नै शादी भी कर ली और उसके बाद इसके टूम ठेकरी के रुपये भी, जमीन जायदाद में जो पैदा होया करते उसके रुपये भी चूस गए, इका मखौल बना दिया, इसकी जिंदगी नरक बना रखी थी जीते जी। तो दिव्या जिम्मेदार नहीं तो और कौन जिम्मेदार है? इस ढाल की लुगाई होया करें जो पैसा खातर मतलब कुछ भी कर दिया करें, गोल्ड डिगर जिन्हें बोल्या करें। वा प्रवृत्ति के चलते तो जूस लिकड़ा इसका, ना तो ब्याह तो दिव्या का हो ही रहा था, ब्याह की भूखी थोड़ी ना थी, पैसा की भूखी थी, पैसा खातर ब्याह करया था। हर महीना गिफ्ट मांग्या करती इसका बाबू, बताओ ही। इब इसका बाबू ने भी न्यू सोच ली, भाई तेरा छोरा है गया और इसकी वजह ती गया है, तो के लकोणी है। जितनी बेशरम थी इसकी बेशर्मी बताओ है लोगां आगे। हर महीने गिफ्ट कित तै देगा भाई जमींदार आदमी, कमाई खाणी आदमी। आईफोन मांगे, अपने देहात में किसे अगर ब्याह करे तो वो आईफोन मांगती है तो मुंह पर रैपट बेशक धर दे, जो भी चुपचाली बैठ जाए, लेकिन इसका आईफोन मांगे तो आईफोन देना पड़ा। पैदावार तै काम ना चले रहा, क्यों सरसमा में यार इनमें इतनी बचत की तो है जमींदारां में, काम में चल रहा है। आईफोन मांगे तो आईफोन ल्या के दिया माणस ने। और क्यूकर खेती भी करे और जोमेटो में डिलीवरी बॉय का काम करे। डिलीवरी बॉय का काम करके पैसे जोड़ के इसकी आईफोन दवाया और आईफोन ये अपना कान का हेलो ला के, यानी इतनी लग्जरियस लाइफ, खुद का पूरा स्टैंडर्ड हाई फाई। और यो बेचारा देख, करोड़ां का मालिक मजदूर बण्या हांडै सड़कां पर मोटरसाइकिल के ऊपर गैलन धर के पिज्जा लोगां का दरवाजा पे, ल्यो जी आपका। किस हद तक इसकी डिमांड पूरा करता करता मग्गन जा लिया था, इस बात का थमने सुथरी ढाल अंदाजा इन वारदात तै लाग गया होगा। और ये भी न्यू कहे मेरा के कसूर है। फ़ोन करके देखा है, फ़ोन बंद है, लेकिन लोकेशन इनकी देखेगी, महाराष्ट्र में ये लोकेशन है। पुलिस की टीम जल्दी रवाना हो जाएगी, या ये बताओ हो जाएगी, इससे पहले हो सके पुलिस की टीम जा भी लियो। इन गोल्ड डिगर का चेहरा दिखाना चाहिए पूरे हरियाणा प्रदेश की जनता को, पूरे भारत देश की जनता ने दिखाओ। पैसा चूसण खातर ये ब्याह भी कर ले हैं, बालक भी पैदा कर ले हैं, और मर्डर करवाण खातर भी मजबूर कर सकें, और अपने माणस ने भी खा जाए हैं। इस ढाल की लुगाइयां का चेहरा, चरित्र सबका सामने आना चाहिए, 100% आना चाहिए। इनका मुंह दिखाओ लोगां तै, न्यू कोनी डाठा मार के पुलिस आला पाछे खड़ी कर दी। दिखाओ, या है भाई वा लुगाई जिसकी वजह तै मग्गन मारा गया। अरे पुलिस का इंस्पेक्टर तो जागा के, इनके तो सारे डाटा पुलिस आला के एक एक चीज रिकॉर्ड हो है। यो बहाना तो मारे है कि भाई मन्ने के करया, सारा काम तो या करण आली है, मेरा तो इसके साथ कोई रिश्ता ही नहीं है। रूम में बुलाई होगी, आगी होगी पैसा खातर। ईब दे पुलिस आला भी इस तै कानी काटण लग गया, लेकिन वीडियो तो भेज दी दिव्या ने। हो सके है पुलिस आला का भय दिखा के हम तेरे ऊपर उल्टे मुंडे केस मंड देंगे, तन्ने जेल में भेज देंगे, ढाल की कहानी सुनने भी आई है कि इसके ऊपर दाब भी चोखी बनाई है, ना तो पैसे दे तेरे बाबू ने मार के। भाई कोई जिंदगी न्यूए खत्म ना करता यार, इतना बड़ा स्टेप उठाना खातर उसके मन में भय भी था और वो तंग भी कर रखा था, दाब इतनी लगा रखी थी उसके ऊपर, अक उसने एक्सट्रीम स्टेप ले लिया। वो बम्बई गया भी था वो, ये कि वहाँ के रुपये जो बताओ 1.5 लाख रुपये, खुद बम्बई रह के भी आया है, पैसे भी दे के आया उसते। उसके पाछे घर आया पर और तंग करया है, अक भाई पैसे चाहिए, इस पुलिस वाला का प्रमोशन करना, बहाना लेके जो भी है रुपये इसने और दिए हैं, पाछे ट्रांसफर करे थे अड़े तै। घरा भरते भरते ये खुद चला गया इस धरती के ऊपर तै। जो कि मैंने 1.5 लाख तो गेहूं बिकते ही दिव्या के पास गया, मैंने तब दे दिए, और 2 लाख रुपए 9 तारीख को, 9 जुलाई को मैंने सुनार को कड़ा रख दिया गिरवी, और 9 तारीख को दिव्या के अकाउंट में डलवाए हैं, और दिव्या ने 9 और 10 तारीख को वो रुपए उसके अकाउंट में ट्रांसफर किए हैं, जो हमारे घर कॉपी रखी है, और उसमें उसकी ट्रांजैक्शन हिस्ट्री सब कुछ है, और जो उसके दीपक के अकाउंट में कर रखे, और अब 1.5 लाख रुपए मांग रहे हैं और बोल रहे हैं कि अपने पापा को भी मार दे, जमीन तेरे नाम आ जाएगी, फिर उसको बेच के यहाँ पे जमीन ले। तो मैं बहुत डिस्टर्ब हो गया हूँ, बहुत परेशान कर रखा है इन दोनों ने। लेकिन इस लुगाई का घरा खड्डा भी कितना गहरा है, जो भरण का नाम ना लेता। पुलिस आळां और प्रशासन ने इस ढाळ की फास्ट ट्रैक कोर्ट बणा के न्यायालय तै अपील है, आखिर ने मौत की सजा दी जा, ताकि जितनी भी इस प्रवृत्ति की लेडीज हैं जो घमचक्कर बणा दी खुद के धणी का और प्रेमी का, उसके पैसा चूस के एक ओड़ नै बैठे, उन सब नै चेत हो जा। ई ढाळ आळी लुगाइयां तै आम समाज का शरीफ आदमी बात करां तो ये सीधी मुंह आई माँ बाण की गाळ दिया करें। आम शरीफ आदमी नै बोलण ना दिए। ये तो ये फंसी है ना, जब जाके इनका पूंछड़ी पाधरी होती हांडै है, ना तो आम आदमी तो ये कुत्ता कह के बोल रही है। इतने बदतमीज हो हैं। सही फंसी है शिकंजा में, ना तो और किसी जिंदगी बर्बाद। इसनै छोड़ दे, मग्गन नै छोड़ दे। जमीन भी यो बेच भी दे, अर पैसा नु कहे मुंबई आ जाए, तो मुंबई में इसका क्या हाल करे मग्गन का वा? मग्गन तै तो बेचारा तै डांस ना हो, इसका गैल गैल वा लाइफ ना जी जा। कमाई खाणिया माणस तै तो पैसा न्यू न्यू उजाड़्या जा भाई, बर्बाद ना करया जा। या मग्गन नै केवल किस ड्रामा घाल है? मग्गन इस धरती के ऊपर रहणा ही ना था, इसका शिकंजा फंसा पाछे। सख्त सख्त सजा होणी चाहिए, बेरा पाटणा चाहिए कि हाँ, इस काम का नतीजा यो है। आपके क्या विचार हैं, कमेंट करके ज़रूर बताइयो। नमस्कार।